सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इसरो सैटेलाइट के कैलक सफल परीक्षण। पीएसएलवी 58 एक्सपीओ सैट एकरा में हे शामिल। मुख्यमंत्री नीतीश कुमार से बेसी अमीर हथ उनकर 19 गो मंत्री। नीतीश कुमार के एनडीए के संयोजक बनावे लेल मांग कर रहलन हे नेता। कांग्रेस भी चाह रहल हे कि ऊ बनथन संयोजक। असदुद्दीन ओवैसी मुसलमान नौजवान सभे से कहलन कि मस्जिद के आबाद रखे के हे जरूरत। राम मंदिर के लेके बीजेपी के आज बड़गर बैठक दिल्ली में बोलावल गेल हे, जेकरा में अमित शाह और जेपी नड्डा रहतन शामिल। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दो दिन के दौरा पर तमिलनाडु और लक्षद्वीप जा रहलन हे। देश भर में कल ट्रक ड्राइवर कैलन प्रदर्शन, जीटी रोड रहल जाम। आरजेडी के विधायक फतेह बहादुर सिंह कहलन कि मंदिर मानसिक गुलामी के प्रतीक है। पुरी जगन्नाथ मंदिर में ड्रेस कोड लागू कर देवल गेल है। अब फटल जींस और स्कर्ट जैसन ड्रेस पहन के मंदिर में प्रवेश निषेध कर दिल गेल है। गोपालगंज में पुलिस टीम पर हमला कैल गेल। पुलिस टीम दू गोट में होल विवाद के सुलझावे गेल हल। मुंगेर में घूम घूम के एक तारीख के बदमाश कैलन फायरिंग, पुलिस खोखा बरामद कैल। सीतामढ़ी के पटेल चौक पर खुलेआम ठेला पर बिक रहा हल दारू। पाकिस्तान के नेशनल असेंबली चुनाव में 355 गो महिला उम्मीदवार हत। जापान में 7 से बेसी तीव्रता के भूकंप के बाद समुद्र में उठ रहा है ऊंच ऊंच लहर। कैकन जगह बिजली हो गेल गुल। नया वर्ष पर 150 फिलिस्तीनी के हो गेल हत्या। बांग्लादेश के नोबेल प्राइज विजेता डॉक्टर मोहम्मद यूनुस के 6 महीना के हो गेल सजाए। बोधगया में दलाई लामा के टीचिंग हो गेल खत्म, लोग लौटे लगलन अपन अपन घर। एकरा पर 3.25 करोड़ रुपया खर्चा होल। बोधगया के टेकुना फार्म स्थित गाड़ी शोरूम में लगल आग, 5 गो गाड़ी जर गेल। गया के कैकन जगह पर हो रहा है कोरोना के जांच, 7 गो कोरोना मरीज भेटैलन है। गुरुआ में साधु संत के कैल गेल स्वागत, साधु संत यात्रा पर निकलल हलन। बिहार के कृषि मंत्री कुमार सर्वजीत महाबोधि मंदिर में 10,000 दिया जरौलन। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे महिला क्रिकेट टीम के तीसरका वनडे मैच आज। ऑस्ट्रेलिया पहले से 2-0 से आगे है। दक्षिण अफ्रीका के साथे दोसर का टेस्ट कल से। टेस्ट के बाद डेविड वार्नर अब वनडे से भी लेलन संन्यास। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।